दलीप राजा हुआ। तो दलीप राजा और वांरी राणी हाँ, हाँ। स्वर्ग लोक में इंद्र रा दर्शन करने वास्ते गया। भाई, भाई। घूमने रे वास्ते। हाँ, हाँ। तो इंद्रदेव रा दर्शन कर परान मृत्यु लोक रे मायने पाछा आया। आया। रस्ते रस्ते आपणी मस्ती में बेवता। हाँ, मारग मारग। दोनों जणा। वाह। तो वांरे सामने कामधेनु एक गऊ मिली। भाई, भाई, हिंगराली। कामधेनु गऊ मिली तो ये कही के आपरी मस्ती रे मांय चल रिया था, करता तो वी गाय रो ध्यान नहीं करियो। हाँ। कामधेनु बड़ी क्रोधित हुई। वाह। के देखो, आज इत्ती कांई ये खुशी रे मायने। हाँ। ताकि आपां ने देख्या ही नहीं, प्रणाम ही नहीं कियो के। हाँ। वाह भाई वाह। तो इण जगह कांई है, कामधेनु गऊ ने देखो के शराप दे दियो। भाई, भाई। के जा रे राजा, तू उम्र में हळाहळी रही, थारे कोई संतान ही मती होईजे के। बांझ रही। यूं ही रही तू तो के। वाह। तो जिण टेम रे मायने एक समय री बात है, संतान रे बारे में बड़ा दुखी आन देखो आपरे गुरु महाराज वशिष्ठ जी कने जाय रिया है। हाँ, के नहीं होवे तो हालां इण बात रे बारे में कीं गुरु महाराज ने पूछां वशिष्ठ जी ने, ताकि वे कीं आपां ने सो ही जरूर बताई के। बताई के। केवे, तो जा परान प्रार्थना कर परान हाथ जोड़ खड़ा हुआ। वशिष्ठ जी महाराज केवणे लागा, काम आया जको मैं काम ने पहचान लियो के। हाँ, हाँ। आ गलती आपरी है। भाई, भाई। दूसरे री कई री गलती नहीं है। तो वशिष्ठ जी महाराज केवणे लागा राजा दलीप ने। हाँ, हाँ। के वशिष्ठ करी राव, राजा तू सुण ले मारी। केवे वशिष्ठ सुण राव गऊ की कीजे सेवा। भले, भले। के थे गया हो भूल आपने देवां बताया। थे गया हो भूल आपने देवां बताया। इंद्रलोक सूं आवे थारे मिलगी नी कामधेन। ओ प्रणाम भी ले नहीं करियो रे, प्रणाम भी ले नहीं करियो रे। ए सुण लो मारी सैल कथा दानी री गामू। ए सुण लो नी मारी सैल कथा दानी री गामू। सुणो सभां नी चित लाई कथा दानी री गामू जी। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। आ वशिष्ठ जी महाराज देखो राजा दलीप ने और राणी ने केवणे लागा है। कांई केवे? के थे जो काम आया हो, हाँ। उण काम ने मैं पहचान लियो के। भाई, भाई, ठा पड़ गई। गलती आप ही री है। हाँ। याद करो, जिण टाइम में थे स्वर्ग लोक हूँ आई रिया, इंद्र रा दर्शन कर परा मृत्यु लोक रे मांय आया। हाँ। रस्ते रस्ते बेवता हा। बातां करता। आपने कामधेनु गऊ मिली। वाह। आपरी मस्ती में आप ध्यान दियो कोनी। हाँ। वा कामधेनु आपने श्राप दे दियो। भाई, भाई। के जा राजा, थारे कोई संतान पैदा नहीं होवेला और तू बांझो ही रेवेला के। के वशिष्ठ सुन राव गऊ की कीजे सेवा। सेवा। थे गया हो भूल आपने देवां चेताया। भाई, भाई। आ चेतावणी मैं दे रही हूँ, साची है के? हाँ। और उण गऊ री तू सेवा साजे। हाँ। और बा गऊ पाछी प्रसन्न होवे तो थारे कोई संतान पैदा हो सके नी, आज होवे न कोई काल के। तो केवे, इंद्रलोक सूं आवता मिलगी नी कामधेन। वाह। प्रणाम करणो भूलगा रे, समझ लो म्हारी सैन। सैन। आ सैन साची मानजे तू। हाँ। और कामधेनु गऊ री तू सेवा चालू कर दे राजा, भगवान चाहे तो वा प्रसन्न होई, हाँ। तो तने पुत्र जरूर मिल जावेला के। जाएगे। तो देखो काई केवे है। काई केवे दिखा? गुरु वशिष्ठ जी राजा दलीप ने कह रिया है, सुणजो। ओ म्हारे आश्रम माय कामधेन गऊ गावे। म्हारे आश्रम माय कामधेन गऊ गवावे। और कामधेनु की पुत्री नंदनी गऊ कहावे, भाई भाई, कामधेनु की पुत्री नंदनी गऊ गवावे। सोवन भांगियो नाम मिटाय। अरे और उपाय लाखों करो रे, और उपाय लाखों करो रे, पुत्र होवे थारे नहीं कथा दानी री गामू। अरे पुत्र होवेलो नहीं कथा दानी री गामू। ए सुणो सभा चित लाई कथा दानी री गामू जी, कथा दानी री गामू। सुणो सभा चित लाई कथा दानी री गामू जी। भक्त वत्सल भगवान की जय हो। महाराज वशिष्ठ जी राजा दलीप ने केवणे लागा है। आहा। मारे आश्रम मायने नंदनी गऊ कहावे। कहावे। नंदनी नाम री कामधेनु गऊ है मारे आश्रम में। आहा। कामधेनु की पुत्री। वाह। जो नंदनी गाय है। आहा। कामधेनु की पुत्री है बा। वाह। उणने दुनिया ही धावे। आहा। दुनिया माने, दुनिया इने पूजा पाठ करे। हाथ जोड़े। और थे थानी मस्ती में विने एक प्रणाम ही भूलगा। भाई, भाई, दर्शन कोनी करिया। वाह भाई वाह। तो जणा गुरु महाराज केवणे लागा, उण गाय री सेवा करो, बांझियो नाव मिटाय। मिटाय। और उपाय राजा तू लाख कर ले, थारे पुत्र होवेलो नाई। भाई, भाई, हेजू रेवेलो। कथा दानी री गाऊं। आहा। अरे सुणो सभा चित लाई, कथा दानी री गाऊं। गावां के। तो जिण टेम रे मायने गुरु वशिष्ठ जी रे कहणे देखो राजा दलीप, आहा, और मारे घराली दोनों गऊ री सेवा करणी चालू कर देवे। सुबह शाम रोटी देवे। कामधेनु गऊ ने। हाथ जोड़े। रात दिन उण गऊ रा गुण गावे, उणनी सेवा करे। और मारे घराली जठे बा रात रा उठ बैठ रे गाय री उण जगह जा परी दिवलो और लगावे। आहा। और आखो दिन उणने चारूं मेर बुआरे। वाह। के कोई भाटो कोकरियो नीचे नी आ जा, दुख पावेला। बोले। और गऊ देखो ता बनी रे माय जावे, राजा दलीप भी लारे लारे जावे। आहा। जठे बा ऊभी रेवे गऊ, बठे राजा दलीप भी खड़ा हो जावे। हाथ जोड़े। और सिंजा का घरे आवे तो उणने पीछे पीछे लारे राजा दलीप भी आ जावे। आहा। अब भूखा प्यासा उण गऊ री देखो ता सेवा में लाग जावे राजा दलीप। खळ की बोरियां ले आवे। तो एक दिन सुबह रो टाइम देखो गऊ वन में रवाना होवे, राजा दलीप भी लारे लारे जाय रिया, केवे। वो सुबह रो टेम नंदनी वन में जावे, वो सुबह रो टेम नंदनी वन में जावे। अरे लीना धनुष का बाण राजा भी लारे जावे। भाई, भाई। लीना धनुष का बाण राजा भी लारे जावे। ए भूखा प्यासा फिरे बनी में, सिंजा रा घरे आय। ओ कंकर ताल कछु नहीं देखे, कंकर ताल कछु नहीं देखे, सोवे गाय कन जाई कथा दानी री गाम। सोवे गाय कन जाई कथा दानी री गाम। सुणो सभा चित लाई कथा दानी री गाम। ओ दानी री। ओ दानी री गामू रे, कथा दानी री गामू। ओ सुणो सभा चित लाई कथा दानी री गामू जी, जी, जी। बोलो भक्त वत्सल भगवान की। जय हो। अब के होयो सबेरो टेम नंदनी वन में जावे। जावे। लीना धनुष का बाण राजा भी लारे जावे। जावे। राजा भी लारे लारे, लारे लारे नंदनी गऊ रे देखो चल रिया है। भी रिया। जठे बा चरने लाग जावे, उठे राजा पांच कदम दूरा खड़ा हो जावे। आहा। बा रवाना हो जा, राजा भी रवाना हो जावे। वाह। भूखा तीसा फिरे बनी में, सांझ पड़े घरे आय। आवे। कंकर ताल कछु ना देखे, सो जावे गाय कने जाय। भाई, भाई। मेल ने छोड़ दियो। पोटा हारी हो जावे। बस, चाहे हेटे चिक दीजो नी पोटा। वाह, वाह। बे तो गऊ री तन मन ऊं सेवा में लाग गया है। हाँ। तो जिण टेम रे मायने के बतावे, गऊ री सेवा करता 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 3 महीना हुआ। वाह। गाय रो पीछो नहीं छोड़े राजा। आहा। तो नंदनी मन में विचार करियो रे, 3 महीना हुआ राजा आपां री तपस्या में लाग रियो, भूखो तीसो आपां री लारे लारे फिर रियो है। आहा। आपरो घर बार राज खजाना सब भूल गो के। हाँ। आपां रे अलावा और की वस्तु कानी ध्यान ही नहीं देवे। दूजी बात जाणी कोनी। हाँ जी। तो नंदनी एक दिन राजा पर प्रसन्न हुवे है, देखो। हाँ। कि ठीक है, आपां री भक्ति तो करी, पर एक बार राजा री आपां भी परीक्षा तो लो। हाँ। एक तो खाली बैठे रो भूखो ही आपां रे लारे लारे फिरे है कि कीं कार्य और भी सीधो करण वालो आदमी है के। भाई, भाई। क्योंकि औलाद रे बारे में तो हर कोई कर सके, हाँ। लाखों उपाय कर सके। करे। पर एक बात रे बारे में राजा री परीक्षा लेऊं, नंदनी गांव कामधेनु केवणे लागी, देखो केड़ी परीक्षा लेवे है। क्या लेवे दिखा? अरे नंदनी कियो विचार राजा री परीक्षा लेवूं भाई भाई, नंदनी कियो विचार राजा री परीक्षा लेवूं। महीना बीत्या है 3, राजा ने ही घुमाऊं भाई भाई। नंदनी 15-20 कदम दूरी गई। हाँ। राजा को एक बगीचो है, उणने देखने लाग जावे। वाह। पीछे थोड़ी छेती पड़ जावे। हाँ। ए माया रूपी सिंह बण्यो रे आप रही डडाई। अरे भगवत मारा आवजे, ओ भगवत मारा आवजे रे, देवो सिंह सूं छुड़ा कथा दानी री गाऊं। अरे देवो सिंह सूं छुड़ाई कथा दानी री गाऊं। सुणो सभा चितलाई कथा दानी री गाऊं। भक्त वत्सल भगवान की जय हो। अब केवे नंदनी कियो विचार। आहा। राजा री लेऊं परीक्षा। परीक्षा। अरे महीना हुआ है 3, राजा मारी करी तपस्या। भाई, भाई, सेवा करी देखे। हाँ जी। माया रूपी सिंह बणी आप रही डडाई। वाह, ओपा करे। आप ही शेर बण गई नी। आहा। और उण शेर रे नीचे आप ही दबर बैठ जावे। वाह, वाह। अब शेर ऊपरे, आहा। आप नीचे दबियोड़ी। बोलियो। और देखो, पूरी तरह डडाई रही है। आहा। जरा केवे माया रूपी सिंह बणी आप रही डडाई। डडाई है। ए भगवत मारा आवजे रे, सिंह सूं दो छुड़ाई। भाई, भाई। बोले, हे राजा, आहा। कठे गयो तू? जल्दी आ, मने सिंह मार दे, खत्म कर दे। बैठी हूँ। हाँ। वाह। राजा गाय रो डंडाट सुण परो एकदम कान मांडिया। आहा। देखियो रे जुलम होईगा। गंद होईगो। नंदनी कठे डडाई री है के। हाँ, नहीं करो। आपां तो अठे बगीचो देखने लागा। आहा। तरे तरे री फुलवारियां ही। वाह, वाह। राजा उण जगह देखता रिया, नंदनी गांव छेती पटक दीनी, देखो ता काफी दूर चली गई। हाँ। तो एक झरणे कने जार वा सिंह बण परी खुद ही नीचे दब जावे, बोबाड़ कर रही है। वाह, वाह। बोले, हे राजा, जल्दी आ। तो राजा चेतो करियो, एकदम जद कियो। हाँ। देखियो रे, आज आपां री गऊ बोबाड़ कियां कर रही है? काई बात है के? आगे जान देखे तो हेठे दबियोड़ी, ऊपर शेर। भाई, भाई। बोले, राजा जल्दी छुड़ा, खत्म कर दे यो मने। हाँ, नेड़ो बेगो। राजा झटके देखो ता धनुष बाण सांधियो। वाह। और उण शेर कानी गोडी ढाळ परो चलावणी री कोशिश करे जा पेला दोनों हाथ राजा रा चिप जावे। ए ल्यो। वे हाथ काम नहीं देवे। आहा। अब जोर कर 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 पसीनो हवा हळो होईगो। भाई, भाई, गिरमिया का गाण। गाण होईगा। वाह, टिपका पड़े। पण देखो ता वो बाण तो हले ही नहीं, हाथ चिपगा दोनों। आहा। राजा देखे, हे भगवान, ओ काई ढंग होयो? अर मारी गऊ ने खत्म कर दे के। कर दे के। तो जिण टेम में केवे। काई केवे दिखा? राजा बाण भाई सांधियो तो दोनों चिपिया हाथ। बल्ले बल्ले। सिंह केवणे लागो है। आहा। सिंह मने मत जाणजे, तो सुण ले मारी बात। हाँ ते, मैं तो ऑटोमेटिक चीज हूँ कोई। ए राजा सिंह मने मत जाणजे, तो सुण ले मारी बात। भाई, भाई। अरे सुण राजा मारी बात। भूख सूं अखियां बेटे। भले, भले। मैं हूँ शिव को भगत, मति म्हारे सूं ऐंठे। आहा। बोले, हे राजा, हाँ। मैं कोई साधारण शेर नहीं हूँ। हाँ। मैं शिव को भक्त हूँ। वाह, वाह। हाँ, ठीक है, मने भूखे ती से ने फिरते फिरते ने देख म्हारा किस्मत के आज आ गऊ मिली है। हाँ। और तू बाण सांध रियो मने खत्म करने वास्ते। जरा। अरे मैं तो आ नहीं मिलती तो भूखा मरतो, बे नहीं मर जावतो। भाई, भाई। पण अब आ म्हारी खुराक तू क्यों म्हारे कनूं आ दूरी कर रियो है के? हाँ, हाँ। मैं इने खाऊंला, म्हारो पेट भरूंला, और तू घरे जा। म्हारी मंशा पूरी करूंगे। हाँ, मने साधारण शेर मत समझजे, मैं भी एक कोई शिव को भक्त हूँ के। हाँ, हाँ। राजा मन में विचार करियो रे, ओ शेर मनुष्य भाषा में किकर बोल रियो, काई बजे है भैया? बात काई है के? हाँ, काई है अठे वो तोतको के? हाँ, हाँ, नहीं करो। हाँ जी, तो फेर केवे है? इतनी वो शेर बात केवता टेम लागी। हाँ। के मैं शिव को भक्त हूँ, तो राजा के ठीक है, आप शिव का भक्त हो। राजा उण जगह ही देखो ता प्रणाम कियो। हाँ। और मन में विचार कर राजा बोल रिया है। काई केवे? ठीक है कि आप शिव का भक्त हो तो इतनी कृपा म्हारे पर कर दो। हाँ। आप ई गऊ ने छोड़ दो। हाँ। आपरी भूखा मरता री आंख्यां बेटे तो थे मने खत्म कर परा न आपरो पेट भर लो। धन्यवाद है। पण ई गऊ ने छोड़ दो के। हाँ। नंदनी मन में विचार करियो, वास्तव में राजा तो राजा ही है भाई। आपणे वास्ते आप तैयार है। हाँ जी। बोले, मने खत्म कर दो, पर ई गऊ ने छोड़ दो, आपरी भूखा मरता री आंख्यां बेटे तो। हाँ, हाँ। मने कूद कूद ने खाओ। भाई, भाई, दौड़, दौड़। गऊ ने छोड़ दो के। हाँ। तो केवे, हाँ, हाँ। उण जगह नंदनी प्रसन्न हो परी मनुष्य भाषा में भाई राजा ने पुकार बोले, हे राजा, हाँ। मैं थारे प्रति प्रसन्न हूँ के। वाह। तू एड़ो काम कर। हाँ। वो देख, वो आकड़ो, वो मोटो पत्तो ला। मोटो लिया। और डोनो बणा। भाई, भाई, डोलो। डोलो बणा परो, और मने दू परो न पी। भाई, भाई। भगवान चाहे तो थारे पुत्र होवेला 9 महीने के। 9 महीना my my. हाँ जी। वाह। तो देखो काई के नंदनी, सुणजो आप। ए पत्ते को डोनो बणाई दूध थे दूवो म्हारो। भले, भले। अरे पत्ते को डोनो बणाए दूध थे पीवो म्हारो। पत्ते को डोनो बणाए दूध थे म्हारो पीवो। अरे गुरु बताई हेराई गुरु का गुण थे गावो। ए गुरु बताई हेराई गुरु का गुण थे गावो। राजा केवे, बोले, हे नंदनी, पहले हक बछड़े का होता है। हाँ, हाँ। मैं नहीं पीऊँ। हाँ। पहली तो बछड़ो पीवेला। हाँ। उणने बाद में म्हारा गुरु महाराज पीवेला। भाई, भाई। बच्यो कच्यो। हाँ। रेवे तो पीऊँ। हाँ। नहीं तो कोई जरूरी नहीं। वाह। नंदनी देखियो रे। वाह भाई वाह, धन्यवाद है राजा। केवे, हे गुरु बताई हेराई गुरु का गुण थे गावो। हे गुरु बताई हेराई गुरु का गुण थे गावो। ए पेली बछड़ो पीवसी रे पछ पीसी गुरुदेव। ए बाकी पछे मैं पीवसूं रे, बाकी पछे मैं पीवसूं रे, करूँ चरणां री सेव कथा दानी री गाऊं। गुरु चरणां री मैं सेव कथा दानी री गाऊं। सुणो सभा चित लाई कथा दानी री गाऊं। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। नंदनी केवे राजा ने पत्ते को डोनो बणाई। हाँ। दूध थे पीवो म्हारो। म्हारो। गुरु बताई आ राय, गुण थे गुरु का गाओ। गाओ। गुरु वशिष्ठ जी थाने आ राय बताई। हाँ। तो पत्ते रो डोनो बणार तू दूध परो म्हारो दूध पी ले। हाँ। और गुरु महाराज रा गुणगान भूलजे मती ना। भाई, भाई, बांगा नाम लिया सही। पत्ते को डोनो बणाए दूध थे पीवो म्हारो। हाँ। गुरु बताई हेराय गुरु का गुण थे गाओ। गाओ। राजा के पेले बछड़ो पीवसी पीछे म्हारा गुरु। भीण जी गया, नंदनी बड़ी खुशी हुई है राजा रे ऊपर। आहा। के वाह भाई राजा, धन्यवाद है तने के। राजा वे तो एड़ो वे के। आहा। तो अब घरे गया, तो देखो ता पेला तो बछड़ो दूध पियो है। हाँ। उणने बाद में गुरु वशिष्ठ जी ने दूध पायो। आहा। उणने बाद में जो डोने रे माय में बच्या कुच्या झाग हा नी। आहा। वे राजा थोड़ा सा पिया है। गुटको भरियो। तो राजा उण दूध ने पियो बड़े आनंद हूँ। तो देखो ता नंदनी कामधेनु गऊ री कृपा हूँ देखो राजा दलीप रे बुद्धिवान गुणवान बड़ो एक के लड़को हुयो। पैदा होवे संतान। भाई, भाई, हुयो राजी। उणने बाद में राजा उण गाय री दूणी दोड़ी और भी सेवा चालू कर दे के वाह भाई, म्हाके लिए तो जो कुछ है कामधेनु गऊ ही है के। हाँ, हाँ। तो देखो, दान करियोड़ो कदी हड़प नहीं होया करे। नहीं, कोन जावे रे? हाँ जी। हाथ आवे। आवे, जरूर मिले है, क्योंकि दानी पुरुषां री देखो ता आगे अनेकूं होया, वांरी आज अमर कथावां है। अमर नाम है। अर लोग बाग वांरी गुणगान करे, देखो किण प्रकार केवे। आहा। अरे भाई, ओ देखो नजरी पसार, धर्म की जीत पाप की हानि। ए धर्म की जीत पाप की हानि, धर्म की जीत पाप की हानि रे भैया। देखो नजरी पसार, धर्म की जीत पाप की हानि। देखो नजरी पसार, धर्म की रे जीत पाप की हानि। धर्म काज राजा हरिचंद्र शेष यज्ञ की ठानी। ओ धर्म काज राजा हरिचंद्र शेष यज्ञ की ठानी। ए इंद्र गयो घबराई, चली मेरी इंद्रपुरी राजधानी। इंद्र गयो घबराई, चली मेरी इंद्रपुरी राजधानी। भाई, देखो नजर पसार, धर्म की रे जीत पाप की हानि। देखो नजर पसार, धर्म की जीत पाप की हानि। ओ विश्वामित्र विप्र बन राजा सु मांगी सभी राजधानी। विश्वामित्र विप्र बन राजा सु मांगी सभी राजधानी। और दक्षिणा काज काशी में बिकिया तीनों प्राणी। और दक्षिणा काज काशी में बिकिया तीनों प्राणी। या देखो नजर पसार, धर्म की जीत पाप की हानि। देखो नजर पसार, धर्म की रे जीत पाप की हानि। रावण कपट कर्यो रे सीता संग, सिया कपट नहीं जानी। रावण कपट कर्यो है सीता संग, सिया कपट नहीं जानी। ओ भिक्षा डालत हर कर ले गयो। अरे भिक्षा डालत हर कर ले गयो। ओ करी कुटुम की हानि रे बीरा। देखो नजरी पसारी, धर्म की रे जीत पाप की हानि। देखो नजर पसारी, धर्म की जीत पाप की हानि। सती अनुसुईया रो सत डिगाऊं ने ब्रह्मा विष्णु थानी। वो सती अनुसुईया रो सत डिगाऊं ने वो ब्रह्मा विष्णु थानी। सती के बचन सूं हो गए बालक, अरे महिमा जगत बखानी रे भैया। देखो नजर पसारी, धर्म की रे जीत पाप की हानि। ओ देखो नजर पसारी, धर्म की जीत पाप की हानि। वो धर्म के आगे पाप घबरावे, चले नहीं तूफानी। वो धर्म के आगे पाप घबरावे, चले नहीं तूफानी। ओ गरीबदास केवे धर्म मती छोड़ो, ओ गरीबदास केवे धर्म मती छोड़ो। ओ होवे।